छम्ह मनूया निम्ह काय्‌मचा दः। इच्यारिम्ह काय्‌नं छन्हु थः बौम्हसित धाल, "बा, जिगु अंश बियादिसँ।" अले बौम्हसिनं थःगु सम्पत्ति निगू भागं बिल। छुं दिं लिपा कान्छाम्हसिनं थःगु जग्गा जमिन दक्व मियाः मेगु देशय् वन। व थासय् वंगः व थःगु धिबा जुवा व म्हितेगु, अय्‌लाः त्वनेगु, रन्डिबाजी यायेगु खँय् फुकल। गुबलय् कि वयागु धिबा फुक्कं फुत, उबलय् हे आनाः तःधंगु अनिकाल परे जुल। व प्वाथय् पित्याक च्वने मालिन। उकिं छम्ह मनूयागु छेँय् ज्याः वन। मनुखं वयात फाँयात दाना नकेगु ज्या बिल। गुबलय् कि व फाँयात दाना नकल, उबलय् वाता फाँयागु दाना हे नयेला नयेला धायेथें च्वंगः, छाय्‌धाःसा वाता साबय् प्वाथय् पित्यांगः च्वन। उबलय् व मनंमनं बिचाः यात कि, "जि बाःयागु छेँय् यक्व नोकरत दः, अमिसं गाक्क नसा नये दः, तर जि थानाः नये हे मखंक सी थें च्वंगः च्वन। उकिं जि बाःयागु छेँय् लिहां वने माल, छाय्‌धाःसा कि जि बाःयागु व परमेश्वरयागु विरुद्धय् पाप याये धुन। जि ला छि काय् हे धाये लाय्‌क मजुल, जितः छम्ह नोकर थें यंगः तया बियादिसँ।" अले व थःगु बाःयागु छेँय् लिहां वन। गुबलय् कि वया बाःनं वाता तापाक लिसें हे छेँपाखे लिहां वयाच्वंगु खन। थः काय्‌यापाखे माया वान। अले ब्वक्क वंगः वं चुप्पा नल। उबलय् कान्छाम्ह काय्‌नं धाल, "बा, जिं छि व परमेश्वरयागु विरोधय् पाप यानागु दः। जि छि काय् धाये लाय्‌क मजुल। अकिं जितः ज्यामि तयादिसँ।" अय्‌नं वया बाःनं ज्यामितय्‌त धाल, "दक्के बांलाःगु नं हयाः जि काय्‌यात फिका ब्यु। ल्हातय् लुँयागु आँगु व तुतिखय् लाकां न्ह्याका ब्यु। दक्के तःधिकःम्ह खसि हयाः स्यः। थौं झी भ्वय् मानय् यायेगु दक्वं खुसि जुल। परमेश्वरं झीत यक्व माया यानादी धयागु खँ कनेत येशू नं थ्व बाखं कनादीगु खः। झीपिं वय्‌कःया थासं हे लिहां वःसा ज्यू धयागु वय्‌कलं धयादी। झीपिं थ्व बाखंया छेँ तुं, कान्छाम्ह काय्‌या छेँ तुं खः। झीपिं दक्व थःगु थःगु लाँय् जुयाच्वनागु दः। झीपिं पापी जुयाः नं परमेश्वरं झीत माया यानादी। गय् व कान्छाम्ह काय् पश्चाताप चायाः बौम्हसियागु छेँय् लिहां वल। अले व बौनं न्ह्याल खुसि जुयाः वयात ग्रहण यात। अथे हे नं झीपिं परमेश्वरपाखे वइगु इच्छा याइ। थ्वकियागु निंतिं परमेश्वरं थःम्ह काय् येशूयात छ्वया हयादिल। झीगु पापया लागि वय्‌कलं क्रूसय् सिंगः दण्ड सह यानादिल। थथे यानाः झीसं भोगे याये माःगु दण्ड वय्‌कलं भोगे यानादिल। झीगु निंतिं वय्‌कलं दण्ड सह यानादीगुलिं झी झीगु पापं छुटकारा जुइ फत। यदि झीसं थःगु पाप त्वःताः येशू ख्रीष्टपति वल धाःसा वय्‌कलं झीत शुद्ध यानादी। परमेश्वरथाय् वनेगु लँपु येशू हे खः। झीगु दुनुगलंनिसें थःगु पापयागु लागि झी दुःख ताये माल। झीसं परमेश्वर नाप दुनुगलंनिसें थथे यानाः प्रार्थना याये फइ, हे परमेश्वर, जि छम्ह पापी मनू खः। अय्‌नं जिगु पापयागु लागि येशू ख्रीष्टं दण्ड सह यानाः सिंगःदिल धयागु खँ जिं विश्वास याये। येशूं जितः क्षमा यानादिसँ। जि थःगु पापी लां त्वःते येशूयात मानय् याये। जि जीवन जुयादिसँ धयागु चाहे जुयाः येशू ख्रीष्ट जितः थःम्हं हे काय् छेँ यानादिसँ। आमेन।